बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप यूट्यूब चैनल देख रहे हैं। मैं इमरान खान हूँ। सबसे पहले पाकिस्तान के अंदर जो फील्ड मार्शल ने मुलाकात की शिया उलमा इकराम से, तो इतनी देर तक ये सारे आलम दिन चुप क्यों रहे, इतनी देर खामोश क्यों रहे? अगर बात करनी थी तो पहले बात करते। अब कुछ उलमा इकराम बोलना शुरू हो गए हैं जिन्होंने मुलाकात की थी आर्मी चीफ से, या जिन्होंने मुलाकात नहीं की, उन्हें जब पता चला कि ये शिया उलमा के साथ आर्मी चीफ ने किया क्या है तो वो भी बोलना शुरू हो गए। अल्लामा हसनैन गर्देदी साहब ने स्टेटमेंट दिया है, अल्लामा शफ़ा नजवी साहब ने स्टेटमेंट दिया है, अल्लामा अमीनुद्दीन शहीदी साहब ने स्टेटमेंट दिया है। और ये उलमा बता क्या रहे हैं? पहले तो आप ये बात ज़हन में रखें कि ये इतनी देर तक बोले क्यों नहीं। यानी इनके पास बहुत वक्त था, ये बात कर सकते थे, बता सकते थे, लेकिन अब ये बता क्या रहे हैं पहले ज़रा वो सुन लें आप। वो कह रहे हैं जी हमारे साथ आर्मी चीफ ने जो बातचीत की है वो तौहीन आमेज अंदाज में बातचीत की है, यानी जैसे डांट डपट होती है। मैंने आपको पहले बताया था ना कि इनको वार्निंग देने के अंदाज में आर्मी चीफ ने बात की उलमा इकराम से कि बंदे बन जाओ, और अगर किसी ने शरारत की या किसी ने चूं तक की ना तो फिर मेरे से बुरा कोई नहीं होगा। ये इस किस्म की एक वार्निंग वाली मुलाकात थी उलमा इकराम से आर्मी चीफ की। तो तौहीन आमेज अंदाज में गुफ्तगू की। उन्होंने ये कहा, उलमा को बोलने का मौका ही नहीं दिया गया। उन्होंने ये भी कहा, फिर एक एटिकेट्स होते हैं, आपने बुलाए हैं तो आप बात करते हैं, फिर आप बात सुनते भी हैं। तो अपनी बात कहकर आर्मी चीफ चले गए और बाद में उलमा इकराम के बयानात रिकॉर्ड करवा लिए गए। उलमा को मेरी एक तो खबर की तस्दीक कर दी अल्लामा हसनैन गर्देदी साहब ने कि मिलिट्री कोर्ट्स, मैंने कहा था ना कि जो लोग गिरफ्तार हुए हैं गिलगित बल्तिस्तान में, उन लोगों पे मिलिट्री कोर्ट्स के अंदर आर्मी चीफ ने कहा कि मैं मुकदमा चलवाऊंगा। तो ये अल्लामा हसनैन साहब ने मेरी खबर की तस्दीक भी कर दी है। दूसरी खबर की भी तस्दीक हो गई है कि पाकिस्तान ईरान के साथ लड़ने जाएगा अगर सऊदी अरब ने पाकिस्तान को आवाज़ दी, क्योंकि पाकिस्तान का सऊदी अरब के साथ एक दिफाई मुआहदा है। याद रखिए, ये दिफाई मुआहदा पाकिस्तान की पार्लियामान ने नहीं किया, ये दिफाई मुआहदा पाकिस्तान के अवाम के मुंतखब नुमाइंदों ने नहीं किया, ये दिफाई मुआहदा पाकिस्तान के आर्मी चीफ ने और वज़ीर आज़म ने किया है, और इसके ऊपर पार्लियामान को एतमाद में नहीं लिया गया। हत्ता कि कैबिनेट और जो एक अप्रूवल होती है, बाकायदा तरीक़ाकार होता है, उस तरीक़ाकार को अडॉप्ट नहीं किया गया। और इसमें शराइत क्या है, ये मुआहदा क्या है, ये आज तक कौम के साथ शेयर भी नहीं किया गया, सामने लाया भी नहीं गया। बहरहाल वो कह रहे हैं जी, ताना भी ये दिया गया कि जिनको ईरान का ज़्यादा फिक्र है ना वो फिर ईरान ही चले जाए। यानी उलमा इकराम को ये ताना दिया गया। शिया उलमा इकराम थे, लाजमी बात है, ईरान एक शिया मुल्क है, तो जो शिया उलमा इकराम है उनकी उसके साथ वाबस्तगी ज़्यादा होती है। जो देवबंद मौलवी हैं या वहाबी मौलवी हैं उनकी तरह थोड़ी सी सऊदी अरब की तरफ झुकाव उनका ज़्यादा होता है। जो सुन्नी है उनका अपना, हर एक का अपना अपना होता है, और ये सबका हक है। देखिए, अगर जमहूरियत है और सबको सबका हक मिलना चाहिए तो सबका अपना अपना हक है कि वो अपने फ़िरके के मुताबिक, वो अपने अपने अकायद के मुताबिक आज़ादी से अपना फ़ैसला करे, अपनी बात करे। तो उन्हें यह ताना दिया गया कि ईरान ही चले जाओ अगर ज़्यादा ईरान की फ़िक्र है किसी को। तो कभी कहा जाता है जो बेचारे लोग निकलते हैं वो फ़लस्तीन के बारे में बात करते हैं, उन्हें कहते हैं फ़लस्तीन चले जाओ, जाओ, इतना शौक है तो फ़लस्तीन चले जाओ। तो मुश्ताक अहमद साहब को कहा गया फ़लस्तीन चले जाओ, वो चले गए। बाद में सबको मुसीबत पड़ी हुई थी, सारे जो है बगलों में झांक रहे थे कि ये क्या हो गया, ये तो सचमुच फ़लस्तीन चले गए। फिर कुछ लोगों को कहा जाता है कि जाओ ना, जाके कश्मीर खुद ही आज़ाद करवा लो। और भाई बात ये है कि हमने इतनी बड़ी फ़ौज जो है उसको पाला है, इतनी बड़ी फ़ौज जो है उसको अपना पेट काट के, अपना खून पसीना एक करके इतनी बड़ी फ़ौज को हमने तैयार किया है। इस मुल्क को अपने पेट पे पत्थर बांध के पाकिस्तान ने एटमी कुव्वत बनाया है। इतनी बड़ी फ़ौज, इतने सारे हथियार, और हमें यह बताया गया था कि जब जेरूशलम फतह होगा तो पाकिस्तानी फ़ौज जाके फतह करेगी। ये फ़ौज ने कहा था ना, हम तो नहीं कह रहे थे। तो फ़ौज ने यह कहा था कि फ़लस्तीन की रियासत भी पाकिस्तान की फ़ौज कायम करेगी जाके, और कश्मीर को आज़ाद भी पाकिस्तान की फ़ौज करेगी। और पाकिस्तान के फ़ौजी अफसरान हमें बताते रहे, ये बयानात मौजूद हैं कि हम जो भारत के हुक्मरान हैं उनको जंजीरों में जकड़ के पाकिस्तान में लेकर आएंगे। ये पाकिस्तान के फ़ौजी कहते रहे हैं। तो फ़लस्तीन के मामलात हों या कश्मीर के मामलात हों, ये पाकिस्तान की फ़ौज का दावा था कि ये सारे हम करेंगे। लेकिन अब जब कोई कहता है कि जनाब वो करें तो कहते हैं तुम खुद जाके कर लो। तो ये ताने दिए जाते हैं। किसी को कहते हैं जी अफ़गानिस्तान चले जाओ। जो बंदा अमन की बात करता है, जो बंदा बात करता है कि जनाब बातचीत करें, टेबल पे बैठे मसला हल करें, उसे कहते हैं तुम अफ़गानिस्तान चले जाओ। तो अगर किसी दिन अवाम ने यह कह दिया पाकिस्तान की मिलिट्री एस्टेब्लिशमेंट को कि अगर आपको अमेरिका, डोनाल्ड ट्रंप और नेतन्याहू इतना पसंद है तो आप इसराइल चले जाएं, आप अमेरिका चले जाएं, तो फिर क्या होगा? वैसे भी एस्टेब्लिशमेंट के लोग रिटायरमेंट के बाद चले ही जाते हैं, ये रुकते वुकते कोई नहीं है। ये मौलवी इतना लेट क्यों बोले? मैं आपको बताता हूं, इनका सॉफ्टवेयर अपडेट हो गया।
इनमें कुछ देखें उलमा इकराम, वो सारों को मैं नहीं रगड़ सकता, लेकिन ज़्यादातर उलमा इकराम कंप्रोमाइज़ थे। बहुत कम उलमा इकराम ऐसे हैं जो बात करना चाहते थे लेकिन उन्हें मौका मिला नहीं। ये सारों को एक तरह नहीं किया जा सकता, लेकिन आटे में नमक के बराबर। बहुत थोड़े ऐसे उलमा हैं जो वहाँ पे अपनी बात रखना चाहते थे लेकिन उन्हें मौका नहीं मिला। ज़्यादातर उलमा तो वो हैं जो बाद में स्टेटमेंट दे के आए, ना स्टेटमेंट में इसराइल है, ना स्टेटमेंट में अमेरिका की मजम्मत है, ना स्टेटमेंट में फ़लस्तीन है, ना स्टेटमेंट में ईरान है, ना स्टेटमेंट में खामनाई शहीद हैं, ना स्टेटमेंट में ईरान में शहीद होने वाली बच्चियां हैं, ना स्टेटमेंट में बोर्ड ऑफ पीस है, ना स्टेटमेंट में गजा में फौज भेजने का मामला है, कुछ है ही नहीं। तो जब ये सारा कुछ स्टेटमेंट के अंदर, और ना नोबेल इनाम है डोनाल्ड ट्रंप का, जो कह रहा है कि मैं जहाज डबो के मजा लेता हूं, मैं फन के लिए, इंजॉयमेंट के लिए, अपनी तफरीह के लिए जहाज को डबोना पसंद करता हूं। वो इस किस्म की बात करते हैं ना कि हम ये पसंद करते हैं। तो जनाब ये तो किसी आलम दीन ने बात ही नहीं की, बाद में कर लेते जब आपकी रिकॉर्डिंग की जा रही थी वहाँ पे अफसरान की जानिब से। बहरहाल ये इनका सॉफ्टवेयर अपडेट किया पाकिस्तानी अवाम ने। और एक बात तो बड़ी क्लियर है कि पाकिस्तान में जो मिलिट्री एस्टेब्लिशमेंट है, उनकी एस्टेब्लिशमेंट अब उतनी तगड़ी नहीं है जितनी अवाम की है। और इन मौलवियों को ये पता चल गया कि सारी ज़िंदगी की क्रेडिबिलिटी हमारी बढ़ जाएगी। अभी तो चंद बोले हैं ना, ये बाकी भी बोलेंगे, और अगर नहीं बोलेंगे तो ये अवाम के अताब का शिकार होंगे। इन्हें बताना पड़ेगा कि इनके साथ क्या हुआ और किस किस्म की डांट डपट का इन्हें सामना करना पड़ा। कुछ मौलवी नहीं भी बोलेंगे, बहुत सारे मिल जाते हैं आपको, ताहिर अशरफी मिल जाते हैं, बहुत सारे आपको मिल जाते हैं, मुफ्ती मुनीब मिल जाते हैं, बहुत सारे आपको इस किस्म के मौलवी मिल जाते हैं, लेकिन सारे नहीं मिलते इस तरह के। बहुत सारे मिल भी जाते हैं, सारे नहीं मिलते। तो अब आहिस्ता आहिस्ता जो है वो उलमा ने बोलना शुरू कर दिया। मस्जिद अक्सा में नमाज पढ़ने की इजाज़त नहीं दी गई। ये 50 साल के बाद हुआ लगभग, यानी इससे पहले मस्जिद अक्सा में नमाज तो हो ही जाती थी ईद की। तो वहाँ पे कुछ लोग रिपोर्ट कर रहे हैं, मैंने ज़ाती तौर पे इसको चेक नहीं किया, हरमीत सिंह साहब हैं, एक दो और सहाफ़ी हैं, उन्होंने रिपोर्ट किया कि मस्जिद अक्सा में ऐसा बड़े लंबे अरसे के बाद हुआ, कई दहाइयों के बाद, कि वहाँ पे ईद की नमाज पढ़ने नहीं दी गई मुसलमानों को। मस्जिद अक्सा में मुसलमानों को नमाज नहीं पढ़ने दी जा रही, और जो मस्जिद अक्सा के लिए सबसे ज़्यादा आवाज़ उठाने वाला पाकिस्तानी लीडर है, उसे भी ईद की नमाज नहीं पढ़ने दी जा रही। एक तरफ इसराइल ये कर रहा है और एक तरफ पाकिस्तान ये कर रहा है। इसराइल मुसलमानों को मस्जिद अक्सा में नमाज नहीं पढ़ने देता, और पाकिस्तान की मिलिट्री एस्टेब्लिशमेंट की हुकूमत मस्जिद अक्सा के लिए आवाज़ उठाने वाला सबसे बड़ा लीडर पाकिस्तान में जो है, उसे ईद की नमाज वैसे ही नहीं पढ़ने देता। पाकिस्तान तहरीक इंसाफ के रहनुमाओं ने कहा कि हमें ईद की नमाज पढ़ने दी जाए, अभी तक उसके ऊपर किसी किस्म की पेशरफ्त नहीं हुई। एक जैसा ही काम कर रहे हैं। मैं हैरान हो जाता हूं कि ईद की नमाज पढ़ाने में क्या प्रॉब्लम है। इमरान खान के ईद के कपड़े भी वापस कर दिए गए, ईद पे नए कपड़े भी नहीं पहनेगा, दौड़ जाओ यहां से। ये नाज़रीन इस वक्त मिलिट्री एस्टेब्लिशमेंट का रवैया है। लड़ाई के अंदर पहला फरीक उतरा है, लड़ाई शुरू होने के बाद से लेकर अब तक। लड़ाई को हो गए नाज़रीन अब तक 21 दिन। 21 दिनों की लड़ाई, 20 दिन ये है और 1 दिन फरवरी का, 21 दिन हो गए लड़ाई को। 21 दिन के बाद पहला फरीक आया, और वो है यमन के हौसी। उन्होंने ऐलान कर दिया है कि अब वो इस लड़ाई का हिस्सा बनेंगे। यमन के हौसियों ने ऐलान किया कि वो ईरान के साथ मिलकर जंग में शामिल हो रहे हैं। उन्होंने कहा कि यह जंग पूरी उम्मत की जंग है, हम गजा में अपने भाइयों को तनहा नहीं छोड़ेंगे, हम बहरा अहमर में अमरीकी जहाज़ों को निशाना बनाएंगे। अब ये बहरा अहमर कौन सा है, ज़रा ये आप मैप के ऊपर देख लें। ये जो बीच में एक पट्टी है, बाब मंदब से लेकर ऊपर स्वेज कैनाल तक, इसके एक तरफ सऊदी अरब है, यमन है, ऊपर जाके मिस्र आ जाता है, शाम आ जाता है, इसराइल के करीब ये पहुंचती है। दूसरी तरफ जो है वो लीबिया भी आ जाता है, नीचे जबूती है, और कुछ अफ्रीकी ममालिक भी हैं, सूडान है। तो ये बीच में जो समंदर है ना, ये बहरा अहमर है, जो अफ्रीका को गल्फ के साथ मिलाता है। और यहाँ से ऊपर से जो नहर स्वीद है, वहाँ से जो यूरोपीय ममालिक का समंदर है, वहाँ पे चले जाते हैं जहाज़ लेकर। तो इसके ऊपर वो कह रहा है यमन के अब हम अटैक करेंगे। तो बाब मंदब भी अब खतरे में है, और आबना हुरमुज़ पहले ही बंद है। तो ये नाज़रीन आप देख लें कि ये वाला एरिया जो है अब ये टारगेट होगा। इसको बहरा अहमर कहते हैं या इसको रेड सी कहते हैं, इसकी बड़ी इंपॉर्टेंस है। ईरान ने एक और ऐलान किया है कि वो अरब ममालिक जिनमें दुबई और कतर खास तौर पे शामिल है, वो उनकी इंटरनेट केबल काट देगा। ये वहां से खबर आई सोर्सेज के जरिए से कि उन्होंने ये फैसला किया कि वो इंटरनेट केबल काट देंगे। अब अगर वो इंटरनेट केबल काट देंगे तो इन ममालिक के बहुत सारे ऑपरेशन रुक जाएंगे, हत्ता कि जो अमेरिका की फौजी कार्रवाइयाँ हैं उनके अंदर भी तातुल आ सकता है, प्रॉब्लम क्रिएट हो सकती है। लेकिन वो बहुत सारे सैटेलाइट के चैनल्स इस्तेमाल करते हैं, तो वो काफ़ी खुद कफील है। लेकिन ओवरऑल इनको नुकसान होगा, जो वहाँ पे कंपनीज काम करती हैं या जो भी सिस्टम उनका है वो इफेक्ट हो जाएगा। नाजरीन, ईरानी फौजी ज़राए ने एक बहुत बड़ा दावा किया है
یہ اب تک کے بڑے دعووں میں سے ایک ہے. انہوں نے کہا جی کہ سعودی عرب کی جو آرامکو آئل فیلڈ ہے, یہ بہت بڑی آئل فیلڈ ہے سعودی عرب کی. جیسے ابھی قطر کے گیس کے ذخائر کے اوپر ایک اٹیک کیا گیا تو وہ اب 5 سال تک 17% کم گیس کی پیداوار ہوگی وہاں پہ. 5 سال کے بعد وہ ریکور کر پائیں گے. تو آرامکو بہت بڑی آئل فیلڈ ہے سعودی عرب کی. اس کے حوالے سے ایران نے دعویٰ کیا ہے کہ اسرائیل آرامکو کے اوپر حملہ کرنے والا ہے, اور یہ ایرانی دعویٰ کر رہے ہیں کہ یہ فالس فلیگ آپریشن ہوگا, جس کے بعد سعودی عرب کو ساتھ لے کر پاکستان کے اوپر اٹیک کیا جا سکتا ہے. پاکستان میں گیس کی قلت پیدا ہو رہی ہے, پیٹرولیم مصنوعات جو ہیں ان کی قلت پیدا ہو رہی ہے, اور یہ پرابلم بڑھتا چلا جا رہا ہے. دیکھیں, ایران نے پاکستان کو رستہ تو دے دیا ہے, لیکن پاکستان کو مال کون دے گا, تیل اور گیس کون دے گا؟ جب پاکستان ایران کے ساتھ معاملات بناتا ہے تو عرب ممالک ہمیں مال نہیں دیتے. جب عرب ممالک ہمیں مال دے دیں تو وہ کہتے ہیں جناب آپ لڑائی کے اندر اتریں ہمارے ساتھ مل کر. ان کی ڈیمانڈ کچھ اور ہوتی ہے, اور اگر آپ لڑائی میں اترتے ہیں تو جتنا مرضی مال ہو آپ اس کو گزاریں گے کہاں سے؟ آپ نئے حرمت بند ہے. پھر اگر آپ لڑیں گے تو ایران آپ کو رستہ تو نہیں دے گا. یہ پاکستان عجیب و غریب سچویشن میں اس وقت پھنسا ہوا ہے. ناظرین, جو طیارے گرائے ہیں ایران نے, خاص طور پہ F-35 کے گرنے کی جو ویڈیو جاری کی ہے, اس کا امپیکٹ یہ آیا کہ جو امریکی کمپنی اسے بناتی ہے, یہ دنیا کا سب سے فائنسٹ زبردست جیٹ طیارہ ہے لڑاکا طیاروں میں, F-35. اسٹاک مارکیٹ میں لاک ہیڈ مارٹن یہ جو کمپنی ہے اس کے شیئرز گر گئے ہیں کیونکہ ان کا طیارہ گر گیا ہے. یہی ہوا تھا, رافیل کے شیئر گر گئے تھے عالمی مارکیٹ میں جب 3 رافیل طیارے پاکستان کے ساتھ لڑائی میں گر گئے تھے پچھلے سال مئی کے مہینے میں. تو اسی طرح اب جو ہے وہ امریکن کمپنی کے ساتھ بھی ہوا کہ ان کے شیئرز گر رہے ہیں. امریکن کا نقصان بہت ہو رہا ہے, وہ روزانہ کی بنیاد کے اوپر لگ بھگ $1.5 ارب خرچ کر رہے ہیں اس لڑائی میں. $30 ارب سے زائد وہ پیسہ, اب تک جو اطلاعات آ رہی ہیں لگ بھگ $30 ارب کے قریب وہ خرچ کر چکے. اور پیسہ بنا کون رہا ہے اس لڑائی میں؟ اس لڑائی میں اگر کوئی پیسہ بنا رہا ہے نا تو وہ رشیا ہے, روس بنا رہا پیسہ. روس نے ایران کی جنگ کے آغاز سے لے کر اب تک تیل کی جو درآمد ہے, جو تیل وہ پوری دنیا کو دے رہا ہے, اس میں روس نے $10 سے $12 ارب کم سے کم کما لیے ہیں اضافی. پہلے بھی پیسے کما رہا تھا, اب یہ اضافی پیسے اس نے کما لیے ہیں. تو ٹرمپ اور نیتن یاہو تو لڑائی لڑ رہے ہیں, وہ تو اپنے وسائل جھونک رہے ہیں لڑائی میں, ان کو $200 ارب انہوں نے اور مانگ لیے ہیں. لیکن اس میں پیوٹن جو ہے وہ واضح طور پہ فاتح ہے. پیوٹن دھڑا دھڑ دنیا کو تیل بیچ رہا ہے, قیمت بڑھنے کا بھی فائدہ اٹھا رہا ہے, گیس بھی بیچ رہا ہے, اور وہ اضافی پیسے اربوں ڈالر بنا رہا ہے. تو اس کا تو یہ فائدہ ہے. ساتھ میں وہ ایران کو بھی ٹیکنیکل سپورٹ دے رہا ہے, چائنا بھی مبینہ طور پہ ٹیکنیکل سپورٹ ایران کو دے رہا ہے. اور امریکہ کی حالت یہ ہو گئی ہے کہ سری لنکا جیسا ملک, یہ ہمارے خطے کا سب سے کمزور ملک ہے. سب سے کمزور تو نہیں کہہ سکتے, لیکن کمزور ترین ممالک میں سے ایک ہے. چھوٹا سا ملک ہے, بہت چھوٹا, ایک جزیرہ ٹائپ کا ہے سری لنکا. سری لنکا نے بھی امریکہ کو انکار کر دیا کہ اپنے اڈے ہم آپ کو نہیں دے رہے لڑائی لڑنے کے لیے. یعنی آپ نے طیارے اپنے اڑانے ہیں, کہیں اور سے اڑائیں جا کے, ہم آپ کو اپنے اڈے نہیں دے رہے. یہ بات سری لنکا نے بھی کر دی ہے. اب یہاں سے آپ اندازہ کر لیں کہ پاکستان کتنا کمزور ملک ہے, یا ہماری حکومت کتنی کمزوری شو کر رہی ہے ایٹمی پاور ہونے کے باوجود, کہ ہم کسی معاملے میں بھی امریکہ کو نہ نہیں کر سکتے. ہم کسی معاملے میں بھی امریکہ کو یہ نہیں کہہ سکتے کہ ہم یہ نہیں کر رہے یا وہ نہیں کر رہے. وہ جو امریکہ میں کہتا ہے ہم کہتے ہیں جی بسم اللہ. اور سری لنکا نے امریکہ کو انکار کر دیا. ایٹمی قوت بھی نہیں ہے, کمزور فوجی قوت ہے, لیکن اس کے باوجود انہوں نے کہا نہیں جی ہم اپنے اڈے آپ کو نہیں دے رہے. برطانیہ نے اپنے اڈے دیے ہیں. دیکھیں یہ معاملہ بڑا زبردست ہے. ہوا یہ تھا, یہ ایک برطانوی صحافی ہیں جنہوں نے فیئرفورٹ بیس کی دیوار سے کیمرہ لگا کے مناظر فلما لیے کہ جناب تاثر تو یہ دے رہی ہے برطانیہ کی حکومت کے وہ جنگ کا حصہ نہیں بن رہی, لیکن یہاں سے تو آپریشنز ہو رہے ہیں. اور انہوں نے جناب یعنی برطانوی وزیر اعظم کیئر سٹارمر نے کہا تھا کہ برطانیہ ایران کے خلاف جنگ میں شامل نہیں ہے. پھر یہ بھی انہوں نے جو باتیں برطانوی وزیر اعظم نے کہی تھیں, انہوں نے کہا تھا جی کہ ہم نے عراق جنگ سے بہت کچھ سیکھا ہے, اور اس طرح سے انہوں نے بات کی تھی. لیکن اب اس کے بعد جو ہے وہ ایک برطانوی صحافی نے وہ دیوار کے اوپر کھڑے ہو کے وہاں سے انہیں کیمرہ لگا کے تو انہیں دکھایا یہ تو آپریشنز چل رہے ہیں, امریکن یہاں سے جاتے ہیں اپنے طیارے لے کر اٹیک کرتے ہیں. اب اس کے اوپر جو رد عمل دیا ہے برطانیہ نے, وہ خود تو آپریشن میں شامل نہیں ہے. برطانوی حکومت اب کیا کہہ رہی ہے, ایک تو دیکھیں ایران نے اس کے اوپر مذمت کی ہے اور وہ اس کو جارحیت قرار دے رہے ہیں, اور ایران نے اس کے اوپر سخت رد عمل دیا ہے. تو ایران کا رد عمل یہ ہے کہ ہم اس کو جارحیت سمجھتے ہیں, جبکہ برطانیہ یہ کہہ رہا ہے کہ ہم صرف جو دفاعی نقطہ نظر سے کچھ چیزیں ہیں اس کے لیے فیسلٹی دے رہے ہیں, ہم کسی بھی تنصیبات یا سویلینز کو نشانہ بنانے کے لیے فیسلٹی نہیں دے رہے. اب دیکھیں امریکہ جب اٹیک کرتا ہے تو وہ پھر امریکہ اٹیک کرتا ہے نا, اس کو پتہ ہے اس نے کس کو اٹیک کرنا ہے, پھر آپ پتہ تو نہیں کر سکتے, اتنے سارے جب طیارے جاتے ہیں اتنی بمباری کرتے ہیں. بہرحال
یہاں پہ ایران اور برطانیہ کے بیچ میں بھی تھوڑا سا، کیونکہ ان کا رابطہ بھی ہوا ہے وزیر خارجہ کا، تو یہاں پہ ایران نے رد عمل بھی دیا ہے، اس کے اوپر برطانیہ نے بھی ایران کے ساتھ کوئی بات کی ہے، اس کو فردر ہم رپورٹ کر دیں گے، لیکن سچویشن ایک بن گئی ہے۔ اب ناظرین ایک خبر میں آپ کو جاتے جاتے اور بتاتا ہوں، اور یہ خبر ہے استنبول سے، ترکی سے۔ گزشتہ رات استنبول کی فاتح مسجد میں تراویح کی نماز ہو رہی تھی، اور وہاں پہ بہت بڑی مقدار میں تعداد میں نیچے لوگ کھڑے تھے جو نماز پڑھ رہے تھے تراویح کی، اور اوپر خواتین موجود تھیں، اوپر والے حصے میں وہ وہاں پہ تراویح کی نماز پڑھ رہی تھیں۔ تو خواتین نے جو ہے وہ اپنے بہت سارے اسکارف وہ مردوں والے حصے کے اندر پھینکنا شروع کر دیے، انہیں غیرت دلانے کے لیے، انہیں غصہ دلانے کے لیے۔ ان خواتین کا یہ کہنا تھا کہ وہ اس طریقے پر عمل کر رہی ہیں جس طریقے سے ایک دور میں صلاح الدین ایوبی کے سامنے ایک خاتون نے اپنا اسکارف پھینکا تھا، اور انہوں نے کہا تھا کہ جب تک یروشلم صلیبیوں کے قبضے میں ہے وہ سر اٹھا کر نہیں چل سکتی۔ تو تاریخی روایت کے مطابق اس واقعے نے صلاح الدین ایوبی کو صلیبیوں کو یروشلم سے نکالنے کے لیے اپنی فوج کی تیاریوں میں تیزی لانے پر مجبور کر دیا تھا، اور یہ ایک واقعہ ہوا تھا۔ اس طرح کا واقعہ ہوا ہے، یہ مناظر بھی ہیں، یہ خواتین اوپر سے اسکارف پھینک رہی ہیں نیچے مردوں والے پورشن میں، اور مردوں کو غصہ دلانے کی، غیرت دلانے کی کوشش کر رہی ہیں کہ دیکھو تم لوگ کیا کر رہے ہو۔ اب ناظرین پاکستان کے اندر جو معاملہ ہے، واپس وہاں پہ آ جاتے ہیں، یہ بڑا شدید رخ اختیار کرے گا۔ علماء اکرام کی کریڈیبلٹی کا معاملہ آ گیا۔ اب علماء اکرام کو بتانا پڑے گا وہ کتنے کریڈیبل ہیں، اور آج تک انہوں نے ممبر رسول پہ بیٹھ کے جو تقاریر کی ہیں وہ اپنی ذات کو کتنا ان تقاریر کے مقابلے میں کھڑا کر سکتے ہیں۔ یعنی بولنا تو بہت آسان ہوتا ہے نا، کھڑا ہونا بہت مشکل ہوتا ہے، بڑی تکلیف ہے اس رستے میں۔ یہ کانٹوں والا رستہ ہے، اس میں سیج نہیں ہے، اس میں تکلیف ہوتی ہے، اس میں اذیت ملتی ہے، اس میں تشدد ہوتا ہے، اس میں نیندیں حرام ہو جاتی ہیں، اس میں کاروبار تباہ ہو جاتے ہیں، اس میں مفادات قربان کرنے پڑتے ہیں۔ دیکھتے ہیں کہ ممبر پہ بیٹھ کے واقعہ کربلا سنانے والے مولوی اب خود کھڑے ہو پاتے ہیں یا نہیں کھڑے ہو پاتے، کیونکہ ڈانٹ ڈپٹ تو بہت ہوئی ہے ان کی۔ اب تک کے لیے اتنی، اپنا خیال رکھیے گا، اپنے اس چینل کا بھی۔ اللہ حافظ۔